तो भाई लोग है डिब्बा देखा तारा लोगन जा तनी मैदान करे आ महाराष्ट्र में बानी। पहले बिहार में सुनले रहनी है कि बड़ी ठंडी पड़ता आ देखलहूँ रहनी है कैसे कि बिहारे के हमहू हई, लेकिन ये बेरा बुझाता ठंडी के मारे हम कहियो हमें कान में लपेटत ना रहनी है। हड्डी में से रीढ़ निकल के चल जाइए एक वहीं से दो ना भले रीढ़ में से हड्डी निकल के भाग जाई तो तार लगन समझत हो लगन कि इतना बड़का शरीर बाटे एकर ई हाल बड़ुए तो हती हती लाड़ जूझी के का हाल हो कि वहीं से तो आवड़ी गल जाई ठंडी से कुछ आवड़ी बढ़ जावे जन ठंडी तो देखा तारा अब के सूरज भगवान धीरे धीरे निकल तारन है दे एकदम सूरज भगवान के अभी नामो निशान नहीं भइल। आज 7 बजे आला बाटे 7:15 हमरा समझ में नहीं आवत कि एकर वहीं से तो आखिर ठंडी आवेला काहे खातिर बियाह भइल बाटे ओकर तो ठीक बड़ी जे एकर बियाह नहीं के भइल ओकर तो गांड फाड़ दी। तो ये बतावो लगन भाई कि ठंडी के आवल ठीक बड़ी है।